केंद्रीय मंत्री नितिन गडकरी ह आज रायपुर म इंडियन रोड कांग्रेस के वार्षिक अधिवेशन के करिन उद्घाटन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय अउ उप मुख्यमंत्री अरुण साव घलो रिहिन मौजूद। केंद्रीय सड़क परिवहन राजमार्ग मंत्री नितिन गडकरी ह आज रायपुर में आयोजित भारतीय सड़क कांग्रेस के 83वां वार्षिक अधिवेशन के शुभारंभ करिन। ए मौका में नितिन गडकरी ह किहिन कि देश भर में हाईवे के निर्माण में देश विदेश के आधुनिक तकनीक के इस्तेमाल से लोगन मन ला बुनियादी अधोसंरचना के विकास में निश्चित रूप से काफी फायदा मिलत हे। उनकर कहना रहिस कि महाराष्ट्र में एक के ऊपर एक दो से तीन लेयर वाले जो हाईवे के निर्माण करे गे हे, वो आधुनिक तकनीक के एक अच्छा उदाहरण हे, जेकर से शहर में यातायात के समस्या के समाधान होए हे। संगे संग एक फ्लाईओवर में चार पहिया या दो पहिया गाड़ी के आवागमन के साधन हे, उहें ओकर ऊपर के पथ में मेट्रो ट्रेन के आवागमन की व्यवस्था करे गे हे। नितिन गडकरी ह किहिन कि छत्तीसगढ़ में भी राष्ट्रीय राजमार्ग के तीन से चार बड़े परियोजना ला स्वीकृत दे गे हे। एमे केंद्र सरकार ह पर्याप्त धनराशि उपलब्ध कराही, जेकर से सरगुजा से लेकर के बस्तर कोंटा तक के राष्ट्रीय राजमार्ग के जरिए आवागमन और औद्योगिक गतिविधि सामान्य सहज रूप से संचालित हो सके। ए कार्यक्रम में मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन कि छत्तीसगढ़ में डबल इंजन के सरकार के सेती राष्ट्रीय राजमार्ग के निर्माण में काफी तेजी आए हे। वहीं उप मुख्यमंत्री और नगरीय प्रशासन मंत्री अरुण साव ह किहिन कि साइंस कॉलेज परिसर में आयोजित इंडियन रोड कांग्रेस के माध्यम से सड़क के निर्माण, सड़क की सुरक्षा, निर्माण सामग्री के रखरखाव और नवा मशीनरी के संग आधुनिक उपकरण के उपयोग के बारे में भी लोगन मन ला काफी जानकारी प्राप्त होवत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।